पूजन विधि के बरस भी सामान्य काल के 13वां एतवार जून महीना के 30 तारीख 2024 सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 5 वचन संख्या 21 से 43 तक। एखन सुसमाचार पाठ के सुना। जेकर यीशु डोंगा से पार होई के वो पखरी पहुँचलाए तो समुद्र किनारे एक ठो बड़का आदमी झुंड ओकर ठिन ठूर हो गेलक। वो खन सभाघर के जायरूस नाव के एक जन अधिकारी आलक। यीशु के देख के वो ओकर गोड़ तरे गिरलक और ये कही के अर्जी बिनती करते रहलक, मोर बेटी मोरे को प्रिया है, आओ और ओकर ऊपर हाथ रखू जेकर से वो बेस हो जाई और जीते रहे पारी। यीशु ओकर संगे गेलाई। एक टू बड़का आदमी झुंड उके गुड़ियालक और आदमी मन चाइरो आरा से ओकर ऊपर लदाई होत रहाए। एक जन जनाना 12 बरस से परदल बीमार से कलपत रहे। वो यीशु के बारे सुन रहे और पहुंच बट से भीड़ में आई के ओकर लुगा के चुलक, कारण कि वो माने मन कहत रहे, अगर मैं ओकर लुगा एकला के हो छुए परबो तो बेस हो जाबो। ओते खान ओकर लहू जायक सुख गेलक और वो अपन गतर में ईसन मालूम करला कि ओकर बीमार छूट चाहे। यीशु के कहलाए, बेटी तोर विश्वास तो के चंगा कही रे, शांति से चल जा और अपन बीमार से बेस रहबे। यीशु ये कहते हैं रहा कि सभाघर के हकदार के घर से आदमी मन आलाई और बतालाई, राउर बेटी मोर चाहे, अब गुरु के तकलीफ देवे के दरकार है का आहे। यीशु उमनक बात सुन के सभाघर के अधिकारी के कहलाई, ना डराऊ, विश्वास भैर करू। यीशु पतरस याकूब के भाई जोहन के छोड़ के और केखो अपन संगे जायक नहीं दिलाए। जेकन उमन हकदार के घर पहुँचलाए सेकन यीशु देखलाए कि वहाँ गुल गंजेर लई है और आदमी मन हाय हाय होवा थाए। वो भीतरे जाय के आदमी मन के कहलाए, का लगिन ये गुल गंजेर और कांदा रोवा, मैया तो नी मोई रे, वो नींदा थे। इकर में वो मन उकर हंसी उड़ाते रहलाए। यीशु सब मन के बहराई दिलाए और वो मैया के आयो अब और अपन संग मन संग उठिन गेलाए जे ठिन मैया पड़ाल रहे। वो मैया के हाथ धर के वो के कहलाए, तालीता कुम, इकर माने है के ये गो मैया मोय तो के कहत हूँ उठ। ओतिये खान मैया उठ ठड़ालक और चालेक बुलेक लागलक, कारण कि वो 12 बरस के रहे। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु हमार जीवन दाता है काई जे हमरे मन के मॉरल अवस्था से उठाएं और मुक्ति प्रदान करें। अगर हमरे उकर जीवन दान के शक्ति ऊपर पुख्ता विश्वास करें। छोटका आकार में काबो होले मुख्य विषय है कि यीशु हमार जीवन दाता है काई जे हमरे के मॉरल अवस्था से उठाएं, मॉरल अवस्था से उठाएं। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ जीवन और मरण के बारे यानी मानव जीवन के सबसे ऊंचा मूल्य और आखिरी में मरे के भयानक दुख के बारे में आहे। आज के पाठ में बताल दुयो अचरज काम में यानी जायरूस के बेटी के मॉरल में से जीव उठाए और परदल बीमार में पड़ल महिला के चंगा करे। यीशु मरण के अवस्था के जीवन में और भयानक दुख और बेआसरा के परिस्थिति के खुशी और आसरा में बदल देवेन। असल में आइज देवाल पाठ बेमार सेमार और मरण ऊपरे यीशु के अधिकार के सूचित करेल, जे के वो अपन जीव उठान के चलते हासिल कर लाए। माने पाठ गो हमरे के ई संदेश देवे खोजेल, बीमार और मरण ऊपरे यीशु के पूरा पूरी अधिकार आहे, कारण कि वो खुद अपन जीवठान से दुख और मरण ऊपरे जीत पालाए। आइज हो यीशु जे मान ओकर ऊपरे विश्वास करें से मान के बीमार और अनंत मरण के जकड़ से पकड़ से छुटकारा पावे केर पूरा आसरा देवेन। जायरुस केर अर्जी इसन रहे, मोर बेटी मोरे के ऊपरे आहे, आऊ और ओकर ऊपरे हाथ रखू जकर से वो बेस हो जाई और जीते रहे परी। अध्याय 5 वचन संख्या 23 के अनुसार यीशु ई रकम के अर्जी से मालूम पड़ेल कि हमरे मोरे के ऊपरे रहा बोले हो, अपन विश्वास के बल से मानसिक और आत्मिक तौर से जीतते रहा। सुसमाचार पाठ बतायल कि जेकन हमरे मोरल हालत में रहील, जेकन हमरे मोरल हालत में रहील से कन यीशु है हमार जीवन दाता है काए, चाहे हमरे के जीवन देवैया है काए। यीशु अपन समय में जायरुस लगिन और आइज हमर लगिन जीवन दाता है काए, विशेष करके जब हमरे जायरुस और पर्दल बीमार में पड़ल स्त्री लेखे निस्सहायता के हालत में पड़ल रहील और उमन लेखे यीशु के चंगाई के महाशक्ति ऊपर विश्वास करके उकर टीन खुदिल। आज के सुसमाचार पाठ से हमरे चार टू संदेश ग्रहण करे पारिल। चार टू संदेश, पहला संदेश है कि जे मन आत्मिक तौर से मर जाए, चाहे जे मन में ईश्वरीय जीवन नाश हो जाए, वो मन लगिन यीशु जीवन दाता है काए। हमरे आत्मिक बीमार से हो मोरल लेखे होइल बड़का बड़का पाप और खराब आदत के फंदा में फंसे बेसीमा स्वार्थ बेईमानी काम इत्यादि के चलते हमर आत्मा दागी होवेल। खराब काम, खराब से खराब काम से हमार आत्मा दागी होयल और हमरे आत्मिक तौर से मर जाए, ईश्वर के प्रेम से अलग हो जाए और हमार में ईश्वरीय जीवन नाश होवेल। इसन हालत के आत्मिक मरण चाहे अनंत मरण कहल जाए। संत पौलुस कहन कि जे मन बड़का बड़का पापे में रहे खोजे और अपन दिल के कठोर बनाए से मन ईश्वरीय जीवन से चिलन हो जाए। एफेसी अध्याय 4 वचन संख्या 18 में लिखला है। प्रभु यीशु हमरे के ईसन अवस्था से उठाएं अगर हमरे पछतावा कर के उकर से दया मांगिल। वो हमरे के जीवन देवे के लगिन क्रूस के भयानक हताश और बथा पीरा के अवस्था के पार कर के एक नया जीवन जीव उठान के अवस्था में पहुंच जाए। वो हमरे के आश्वासन देवेन कि जे मन पाप के चलते आत्मिक तौर से मर जाए से मन के वो मरल दशा से जीव उठाए पारेम, चाहे जीवन दान देवे पारेम। ये लगिन कि वो एक जीवन दाता के रूप में ये दुनिया में आए रहाएं का हमार विश्वास हमरे के आत्मिक मरण पर जीते चाहे वो कर से बचे लगिन मदद कारेल की। दूसरा बात, यीशु हमरे के अनंत चाहे आत्मिक मरण से मुक्ति देवेन। यीशु अपन जीव उठान से मरण पर जितलाएं और आश्वासन देवेन कि हमरे हो आत्मिक और अनंत मरण पर एक दिन जीता। अनंत मरण के दूसरा अर्थ है कि मरण के पाछे हो अनंत काल तक ईश्वर से जुदा होए के खतरा। यीशु जायरुस के बेटी लेके हमरे के हाथ धैर के उठाए और अनंत मरण के भयानक जोखिम भयानक खतरा से मुक्ति देवे खोजें का हमरे उकर ईश्वरीय शक्ति ऊपरे विश्वास करके पाप के गढ़ा से उठे खोजिल की। नंबर दूसरा संदेश, नंबर 2, जे मान मोरेक लेके अवस्था में आहाए से मान के यीशु चंगा करे और जीव उठाए पारें। हमरे देखिल कि क्यों क्यों आदमी मन में कईनो टू कारण से जीवन के जोश घट जाए और उमन मरल दशा में रहें। नामुला लगिन जे मन हताश ऊपरे हताश के अनुभव करे के चलते जियक नहीं खोजें, जे मन केर दिल के दूसरा मन के व्यवहार से गहरा चोट लई और उकर चलते भयानक खीस कोप क्रोध से जलें और बैरभाव के बीस के वकाई बुलें, जे मन कोनो ठिन और केकरो से सच्चा प्यार नहीं पावें और जे मन ईश्वर परिवार समुदाय और समाज से जुदा होई के अलग अलग रहें, अलगे अलगे रहें, एकले एकले रहें। ई रकम के आदमी मन के अवस्था आज के सुसमाचार पाठ में कहल जायरूस के बेटी के मोरल अवस्था संगे तुलना करे पारिल। इसन रकम के आदमी मन भरपूर जीवन नहीं मगर दर पूरा अधूरा जीवन जियन। जेनियर यीशु 12 बरस के मैया के मारण के खबर सुन के ओकर आबा जायरूस के कहलाए। सीनियर आइज इसन हालत के आदमी मन के कहें ना डराऊ, विश्वास भैर करू। वचन संख्या 36। का रौरे अपन जीवन के हताश निराश और निस्सहायता के समय जायरूस लेके यीशु पर पूरा आसरा भरोसा करके ओकर लेके बेर बेर अर्जी कारिल की प्रभु मोके मोरेक मोरेक, प्रभु मोय मोरेक मोरेक ऊपरे आहो आऊ, मोर ऊपरे हाथ रखू जकर से मोय जीते रहे पारबो। प्रभु मोय मोरेक मोरेक ऊपरे आहो आऊ, मोर ऊपरे हाथ रखू जकर से मोय जीते रहे पारबो। वचन संख्या 23। तीसरा संदेश, गाढ़ विश्वास करे से हमरे डर भय और भयानक चिंता के गुलामी से चंगाई और मुक्ति पावे पारिल। जीवन के दुख विपाई और परीक्षा में पड़ल रहिल से खान गहरा और पुख्ता विश्वास के कमी है। हमार बेकार बेकार के डर और भय और अकबकी के असल कारण बनेल विश्वास के कमी। जब हमरे ईश्वर ऊपर भरोसा नहीं करके अपन डर भय के अपन मन और दिल ऊपर राइज करे देविल, तब डर भय हमार मालिक बन के हमरे के चलाए शुरू करे। तब हमरे कैसन कहे परब ईश्वर है हमार एकमात्र मालिक है काहे जे हमरे के चलाए। हमार हालत कितनो खराब से खराब होते जाए होले हो प्रभु ऊपरे आसरा भरोसा कहियो नी छोड़े लगिन। आज के सुसमाचार पाठ हमरे के न्योता देवेल। इसन हालत बेरा अगर हमरे मन वो बेमरिया स्त्री लेके कहा अगर मोय ओकर लुग्गा एकला के हो छुए परबो तो बेस होई जाबो। अध्याय 5 वचन संख्या 27 में लिखा है। चाहे यीशु के हमरे कहा हे जीवनदाता प्रभु जायरूस के बेटी लेके मोखो हाथ धैर्य के उठाओ, जे लेके वचन संख्या 41 में लिखा है। तब वो हमारे दिल में नया जीवन के जोश भर देवाएं, जोश भर देवाएं। आज यीशु हमरे के कहन कि अपन चिंता और डर के बीच कहाँ होई कहाँ नहीं होई कही के फालतू फालतू डराए और अकबकाई बुले के बदली उकर शक्तियों पर विश्वास करके ओकर से ईश्वरीय जीवन दान जोखे लगे न्योता देवेन। यीशु के ईश्वरीय शक्तियों पर विश्वास करके ओकर जिम्मा में अपन जीवन सौंप देवल से हमरे के मुक्ति और चंगाई के वरदान भेटायल। सेकर से हमार डर भाई के अपन ऊपर जीते के नहीं देवे के चाहिए, यानी अपन मान दिलो पर राइज करे के नहीं देवे के चाहिए। ओकर बदली प्रभु हमार ऊपर ओकर बदली प्रभु ऊपर हमार अटल आसरा भरोसा के अपन डर भाई ऊपर जीते के देवे के चाहिए। जे लेके आज के समाचार पाठ अनुसार वो बेमरिया स्त्री करलक। यीशु के कहलाए बेटी तोर विश्वास तोके चंगा कही है, शांति से चल जा और अपन बीमार से बेस हो, अपन बीमार से बेस रहबे। अध्याय 5 वचन संख्या 34। असल में नया विधान पुस्तक के मूल भाषा ग्रीक भाषा में तोर विश्वास तोके चंगा कही रे काहे के बदले तोर विश्वास तोके बच्चा है चाहे मुक्ति प्रदान कही रे कहले हो। ये के है के यीशु के जी उठान के शक्ति ऊपर जे मन पुख्ता विश्वास करें से मन ना खाली शारीरिक तौर से चंगा हुए मगर मानसिक और आत्मिक तौर से हों। उमन दुख तकलीफ बेरा मानसिक तनाव टेंशन और डर भय चिंता और अकबकी से मुक्ति पावे परें। तनिक सोचू रौर लगिन विश्वास और जीवन ऊपरे प्रभु के महाशक्ति बढ़े के कि चिंता और डर बढ़े के। रौर लगिन विश्वास और प्रभु के महाशक्ति बढ़े के कि चिंता और डर बढ़े के। एखन फिर से जीवित प्रभु के आवाज के सुनो, ना डराओ, विश्वास बैर करू। मोय एको मोरल दशा में पड़ल आदमी मन लगिन जीवन देवैया जीवन दाता, हाँ भरपूर जीवन देवैया है को। रावरे का कहा थी? जवाब देऊ। चौथा संदेश, यीशु हमरे के विश्वास और सेवा काम के ठंडापन से हाथ धैर्य के उठाए खोजें। आज के सुसमाचार पाठ में संत मार्कुस बताएं कि जायरुस के बेटी मोरेक बेरा 12 बरस के रहे। अध्याय 5 वचन संख्या 42 अनुसार वो एखान वो वकर सटीक उमेर का लगिन बताएं। संत मार्कुस वो मैया के उमेर का लगिन बताएं। वकर बताए के मतलब है कि जब वो मैया छुआ परिया पार करके जवान समय बटे कदम बढ़ात रहे खान उखर जीवन सिराई जाए रहे। यानी जब जीवन के फूल फुटे शुरू कर रहे से खान अचानक मुरझाई के खत्म हो जा रहे। कितना दुख के बात है के अगर हमरे प्रभु यीशु के जीवनदाता मानिल हमार कर्तव्य है कि हमार जीवन के शक्ति और कला के दबाई के नहीं रखे, वो के मुरझाए के नहीं दे, मगर पूरी फुलेक और फालेक देवे। हमरे अनेक बेर अपन आधा शक्ति गुण कला प्रतिभा बुद्धि ज्ञान के दबाई के रखिल, वो के परिवार गांव समाज और कलीसिया के उन्नति लगिन व्यवहार नहीं करिल और व्यवहार करे नहीं खोजिल। हमार बीच में अनेक जन आहाई जेमन निर्फिकिर निष्क्रिया कोड़ी सुस्ती ठंडा ठंडा निंदाल सुत्ताल रुक्का सुक्खा दरमरा जीवन जियत है। जेनियर यीशु लाजरुस के बेटी के मोरल दशा से हाथ धैर्य के उठा लाए। वही नियर हमरे मन के विशेष करके जवान बेटा बेटी मन के कोनो काम में जोशीला नहीं होवे, सब खन बड़ मन के हुकुम से चले और अपन से देख देख के कोनो सेवा काम नहीं करे और निष्क्रिय और निफिकिर होई के चले के मोरल दशा से हाथ धैर्य के उठाए खोजें। हमरे के ये चलता है मेंटालिटी से मुक्ति देवे खोजें। अगर हमार जीवन के जोश और विश्वास के जोश ठंडा होइए वाले विश्वास से ये सुखिन अर्जी करा, हे प्रभु मोके हाथ धैर्य के ये मरल दशा से उठाऊ। तब यीशु कहा बा ये गो मैया मोय तो के कहात हो उठ, चाहे हे भाई हे बहन हे आबा हे आयो हे चौआ हे स्कूलिया, तोर निंदाल दशा से उठ। उठे खोजिल की बिनती। हे यीशु मोर जीवन दाता, मोय पुख्ता विश्वास करोन की मौके मोरल दशा से उठाएक और जीवन दान देवेक राउटिन शक्तिया है। मौके हाथ धैर्य के उठाऊ जेकर से मोय नया जीवन और जोश भरल जीवन के अनुभव करे परबो। आमेन।